अमरीका जे मशहूरु म्यूज़िक बैंड रेनिंग जैन जे पाकिस्तान में بن हफ़्तनि वारे दौरे जे कराची यात्रा सां पुॼाणी थी वई कराची में बैंड जे क़याद हेठि شاگردن जूं जैम ऐंड लर्न जे उनवान सां वेहकू ऐं वर्कशॉप कया विया जिते बैंड पारां कराची जे कुंड खुर्श मां आयल मौसिक़ी जे क़दर दाननि सां सुरीले आवास में शानदार फ़न जो मुज़ारो आर्ट्स काउंसिल ऑफ पाकिस्तानी नेशनल अकेडमी ऑफ आर्ट्स सां गॾु कम में रुधियलु अमरीकी म्यूज़िक बैंड कराची में मौसिक़ी जे मंज़रनामे जो मदा बणिजी वियो रेनिंग जैन बैंड जी गुलुकारा माई बुलोम फील्ड जो चवणु हो त पाकिस्तान में पुरजोश आदर भाऊ ऐं महिमान नवाज़ी ॾिसी तमामु घणी ख़ुशी थी आहे हितां जे माण्हुनि खां मिलियल प्यार ऐं ख़ुशी असां जूं दिलियूं घटे वरितियूं आहिनि उनजो त मक़ामी बासलाहियत फ़नकारनि जुड़ ऐं मुबासे में मौसकी वसीले शिरकत जो मौक मिलो इहो के अहसास का घटना है आर्ट्स कौन्सल कराची में रैनिंग जैन वर्कशॉप की शुरुआत कई जिथे उन लियारी का पौतल पंजा बार ग राग जो सरगर्मियों क्यों अमरीकी बैंड वर्कशॉप में शरीक नौजवान के लोक मौसी से वाकफियत कराई कराची में अमरीकी कौन्सल जनरल कॉर्नर ट्रिबल के मेज़बानी में रेनिंग जैन के में संदस रिहाइश तकरीब कोठाई वही जैमें सिंध बल्चिस्तान का पौतल फनकार शिरकत कई ए कला ज मुजाह अमरीकी रैनिंग जैन ग्राजी के अलविदा करण का अग अमरी कॉन्सर्ट मेजबानी में कोठायल आखिरी कन्सर्ट में शिरकत कई जिथे उन्हें जग मशहूर गानवा उर्दू बोली में पाकिस्तान जो कौमी गीत दिल दिल पाकिस्तान गाए भरपूर दाद माण्यों उन मौक विचार वर्दींद अमरीकी कॉन्सर्ट जनरल कॉर्नर ट्रुबल चयो त ख़िते जे बहितरीन फ़नकारनि सां गॾु रेनिंग जैन जो दिलि खे छोंदड़ राग ॿुधण जो मौको न विसारण जोबो आहे अमरीका ऐं पाकिस्तान जे मौसिक़ी जे गंधापे जो हिकु ख़ासि मज़ो आहे जंहिंखे ॿुधी लॻंदो आहे त में घणे भाङे हिकु जहिड़ा